सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज गुजरात में हो रहा है दोसर का अब अंतिम चरण के चुनाव। कुल 93 सीट पर 833 उम्मीदवार मैदान में हथन। कांग्रेस अब हाथ से हाथ जोड़ो अभियान शुरू करत। जातीय जनगणना शुरू करे लेल 15 दिसंबर के होयत राज्य स्तरीय ट्रेनिंग। हुगली नदी तट पर भेटायल प्रथम विश्व युद्ध के 5 गो तोप। अहमदाबाद जामा मस्जिद के शाही इमाम शबीर अहमद सिद्दीकी देलन एगो एकदम से विवादित बयान। कहलन महिला सभा के चुनाव में टिकट देवल इस्लाम के है खिलाफ। पटना पुस्तक मेला में प्रवीण परिमल के लिखल किताब जंगल से लौट करके होयल लोकार्पण। अलखदेव प्रसाद अचल जे हिंदी और मगही के विद्वान है, उनकर 3 गो किताब बिखरे सपने, मोहरे नहीं बनेंगे और क्रांति के कैल गेल विमोचन। मुंगेर पुलिस 10 गो कट्टा के साथे 6 गो तस्कर के कैलक है गिरफ्तार। मदनपुर में एगो माए अपन बेटा के जान मार के ओकर सब अगना में गाड़ देलक हल। इंग्लैंड में महाराजा चार्ल्स के हो रहल है राज्याभिषेक के तैयारी। जर्मनी में क्रिसमस के तैयारी जोर पर। भूटान के 71 गो यात्री ड्रग एयरलाइंस विमान से बोध गया पहुंचलन। ईरान में हिजाब विरोधी प्रदर्शन के आगे झुक गए सरकार। इंडोनेशिया के माउंट शेमरू ज्वालामुखी फिर से सक्रिय हो गए है। गया जी के केपी रोड में कल फिर से चलल प्रशासन के बुलडोजर। गया संक्रमण रोग अस्पताल आखिरकार बंद कैल गए। ड्रोन से सर्वे करके नष्ट कैल गए बाराचट्टी में अफीम के फसल। मिर्जा गालिब कॉलेज के प्रोफेसर जाफरी के बाल कविता आधारित पुस्तक आखिर चांद चमकता क्यों है के कैल गए विमोचन। और अब कुछ खेल के समाचार। वनडे सीरीज के पहिलका मैच में बांग्लादेश भारत के 1 विकेट से हरा दिला। ऑस्ट्रेलिया पहिलका टेस्ट वेस्ट इंडीज के 164 रन से हरा दिला। हॉकी में ऑस्ट्रेलिया भारत से 4-1 से सीरीज जीतल। पोलैंड के 3-1 से हरा के फ्रांस क्वार्टर फाइनल में जगह बनैला। आज ब्राजील के मुकाबला दक्षिण कोरिया से त जापान के मुकाबला क्रोशिया से होय। चली चलित एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।